अरे छोरे सुन। हाँ ताई। जब मेरी छोरी पास होई थी नी 12वीं में, हाँ। मन्ने 25,000 का फोन दिया था लेके। बस ताई, जब मैं नी 12वीं में फेल होया था नी, मेरे घर ने 5 लाख की तीन भैंस दी थी। ओए फिर है चौड़ी 25,000 में। माँ री, तू मेरे ती दे 20 लाख रुपये, अर इब मैं करूंगी मोटा बिजनेस। कोटा में तो यो लिया। ममता। हाँ री माँ। बेटा, सारा दिन सोए जा, कर ले किमे मेहनत है। मम्मी, शेर जंगल का राजा है और वो दिन में 18 घंटे सोवे है। फिर? और गधा है नी, दिन में 18 घंटे काम करे। हाँ। जे है नी कामयाबी मेहनत करे तो मिले नी मम्मी, तो फिर गधा है नी जंगल का राजा हो। लेकिन गधा राजा कोनी, शेर है। तो मैं सो जूं। हर टाइम दारुआं ते पैसे गाली जांदा रहना है, इधर 20,000 रुपया दे मैनू। क्यों, तू की करने हैं? उत्तों करवा चौथ दा व्रत नहीं आई जांदा, मैं शॉपिंग करनी है। हैं, की हक्का नू लगदे हैं 20,000 रुपये? बस ऐतकी तू नहीं रखना व्रत। क्यों? ऐतकी व्रत मैं रखूंगा। 20,000 रुपये मंगी जानी है तू, मैनू 180 रुपये ही दे ना देसी दी बोतल जोगे। फेर देखी लमालट होके प्या रहूंगा सारा दिन, जे व्रतां आले दिन तैथों पानी भी मंग जा। आए, खड़ी होके बना ले बेटा रोटी। बना दे, वा बांगी टेढ़ी जुनी करी, हरियाणा का नक्शा है। मम्मी, आपने मैं बस हरियाणा हरियाणा में घुमाई हूँ नी। हाँ। अपना हरियाणा का ये नक्शे का बेरा है, तो मैं हरियाणा के ही नक्शे बनाऊँ। आप मेरे की पूरी दुनिया घुमाओ, जब मन्ने बेरा पटेगा दुनिया गोल है, फिर मैं रोटी गोल बनाऊंगी, फिर कद चालां घूमण। मैं तो रोटी ये पो ल्यूंगी। माँ री, आज कित जा रही थी? पूरे दिन दिखी है कोनी। अंबाला जा रही थी बेटा। सिटी में गई थी या फिर कैंट में? ना, मैं तो बस में गई थी। मेरी ताई, तन्ने रुआ राखड़ की भूख लानी क्यां तै छोड़ दी? एक बार तू तेरे उधारे दिए पीसे मांग के देख ले, मैं तो तन्ने बुलानी छोड़ दूंगी।